का पढ़थस? पांचवी। पांचवी पढ़थस? Yes sir. पांचवी ला कोन पढ़ाथे? अभी पहली कोन पढ़ात रहिस हे? निर्मोही सर। निर्मोही सर, हाँ। अभी कोन पढ़ात रहिस हे? अभी? आलेंद्र मैडम। आलेंद्र मैडम। आलेंद्र मैडम। तो निर्मोही सर पूरा सबो पीरियड लेथे तो? सबो पीरियड। सबो पीरियड लेथे निर्मोही हा? नहीं। नहीं ले ना? कि कोई स्कूल में टीचर नहीं है, कोई स्कूल में टीचर है तो शराबी टीचर है, नशे की हालत में बच्चा मन के पास में आके ओला पढ़ाए के कोशिश करथे। मास्टर ट्रेनर है, ट्रेनिंग लेना और ट्रेनिंग देना ओकर काम है। और जो ये सीएससी है, वो अपन संकुल ला देखथे। यहाँ मतलब 10 से 4 बजे तक समय नहीं दे पाथे, त यहाँ एके झन अलेंद्रा मैडम है, ओहा मतलब पहली से पांचवी क्लास तक ला देखत हे। कि हमर स्कूल के जो बच्चा मन पढ़े बर जाथे, वहाँ प्रॉपर रूप से टीचर होना चाहिए। जैसे कि तीन शिक्षक हावे, जेमे एक झन शिक्षक ह सीएससी के काम करथे अउ एक झन ह मास्टर ट्रेनर हे अउ एक झन हावे अलेंद्र मैडम, जे ह पूरा पहली से लेकर पांचवी तक ला संभालत हे। लेकिन नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ में शिक्षा के स्तर इतना ज्यादा नीचे गिरत जात हे कि सब बच्चा मन हा और ओकर पालक मन हा लगातार परेशान हो गए हे कि स्कूल में अगर बच्चा ला भेजत हन और पढ़ाई नहीं होवत हे तो का मतलब है सरकारी स्कूल में पढ़ाई के। और ये बात कोई नवा बात नहीं है जो आप मन ला आज मैं बताने वाला हूँ। लगातार छत्तीसगढ़ के अलग-अलग सरकारी स्कूल से ये कंप्लेन निकल कर सामने आथे कि कोई स्कूल में टीचर नहीं है, कोई स्कूल में टीचर है तो शराबी टीचर है, नशे की हालत में बच्चा मन के पास में आके ओला पढ़ाए के कोशिश करथे। और ऐसे तमाम मामला जो है लगातार छत्तीसगढ़ के सरकारी स्कूल से निकल कर सामने आथे। ये चिंता का विषय है जो सब मन ला जानना चाहिए। जो जिम्मेदार अधिकारी है, नेता है, वो मन तक ये खबर पहुंचना चाहिए कि कैसे जो है परिवार वाले मन हा, पेरेंट्स मन हा चिंता में है कि ओकर बच्चा मन के भविष्य का होही एला लेकर। और अभी जो ये खबर मैं बनात हूँ, ये पूरा वीडियो आप मन ला देखे बर मिलही आगे। छत्तीसगढ़ के बालोद जिला के एक गांव है सहगांव, जहां पर एक स्कूल है, प्राइमरी स्कूल। और वो प्राइमरी स्कूल में इतना अकन बच्चा मन पढ़े बर जाथे, लेकिन टीचर पढ़ैया है एक झन मैडम बस हा। तो ग्राम वाले मन हा सब भड़क के स्कूल ला बंद करवाए हे और ये मांग रखे हे कि जब तक कि टीचर के भर्ती प्रॉपर तरीके से नहीं होही, तब तक हमन अपन लइका ला यहाँ पढ़े बर नहीं भेजबो। ये बंद करे के कोशिश के गए हे स्कूल ला ताला लगा के। एकर अलावा अलग-अलग अधिकारी, अलग-अलग नेता के पास भी जाए गए हे ग्रामवासी मन के द्वारा कि हमर स्कूल के जो बच्चा मन पढ़े बर जाथे, वहाँ प्रॉपर रूप से टीचर होना चाहिए। जैसे कि तीन टीचर है अभी तक के, और एक सीएससी ड्यूटी लगे रहिथे, एक मास्टर टीचर है जो अलग-अलग स्कूल में जाथे, और एक मैडम बस बच गए जो 1 से लेके पांचवी तक के बच्चा मन ला पढ़ाथे। और ये सबसे बड़े चिंता का विषय है कि एक अकेले मैडम ह कैसे पूरे बच्चा मन ला पढ़ाही और कंट्रोल में रखही कि पढ़ाई कैसे करना है। एकर सेती पेरेंट्स मन ह ये बात ला आवाज उठाए हे और स्कूल में तालाबंदी करके ये सवाल उठाए हे कि जब तक यहाँ पर शिक्षक के भर्ती नहीं होही प्रॉपर रूप से, तब तक स्कूल में तालाबंदी रही। आगे वीडियो में आप मन देखहू कि कैसे जो है अलग-अलग जो गांववासी ओमन का कहाथे। एकर अलावा ये पूरा वीडियो जब आप मन देख लूहू तो कमेंट करके जरूर बताहू कि चिंता का विषय छत्तीसगढ़ में शिक्षा ला लेके हे कि नहीं हे, काबर कि लगातार स्तर गिरत जात हे। एक तरफ शिक्षक भर्ती नहीं होवत हे और एक तरफ टीचर ही स्कूल में नहीं हे, तो ये बड़ा चिंता का विषय है। आप मन लिख के कमेंट करके जरूर बताहू, ये जो शिक्षा के स्तर ला बढ़ाए बर का करना चाहिए और शिक्षक मन के भविष्य ला भी देखकर क्या करना चाहिए। सहगांव गांव के ये वीडियो है, जहां के पूरा आंदोलन आप मन ला देखे बर मिलही आगे वीडियो में। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज हमर गांव में, हमर गांव के जितना भी स्कूल में पढ़ात हे अपन लइका मन ला, अउ हमर गांव के जितना भी ग्रामीण मन हावे, उमन ह प्राथमिक स्कूल में तालाबंदी करत हे, काबर कि यहाँ शिक्षक के अभाव हे। तीन शिक्षक हावे, जेमे एक झन शिक्षक ह सीएससी के काम करथे, अउ एक झन ह मास्टर ट्रेनर हे, अउ एक झन हावे अलेंद्र मैडम, जे ह पूरा पहली से लेकर पांचवी तक ला संभालत हे। लेकिन एक झन मैडम के बस के बात नोहे पहली से लेकर पांचवी तक ला संभाले के, बहुत कठिन होथे समय दे में। अउ 10 बजे से लगथे स्कूल ह, तो 4 बजे में छुट्टी हो जाथे। तो एकर बीच में सबो लइका मन ला मतलब मैनेज करना बहुत ही कठिन होथे। तो एकर से परेशान होके अधिकारी मन ला भी विज्ञापन सौंपिस हे यहाँ के ग्रामीण मन ह अउ शाला विकास समिति मन ह। तो काहे अधिकारी मन भी नजरअंदाज कर दिस हे, ठीक से मतलब समस्या ला समाधान नहीं कर पात हे। अउ यहाँ के जो शिक्षक मन रहिस हे, ओमन ला दूसरा स्कूल में अटैच में भेज दे दो तीन झन ला। तो ओकर से काहे शिक्षक के अभाव के कारण हमर गांव के ग्रामीण मन ह यहाँ तालाबंदी करिस हे आज। तो संगवारी हो, आप मन ला देखे बर मिलही पूरा वीडियो ला हमर चैनल में, अउ हमर चैनल में नवा तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू, लाइक जरूर कर दू, अउ शेयर करे बर मत भूलव। जय जोहार। छत्तीसगढ़ महतारी की, भारत माता की। मैं ग्राम सहगांव के प्राथमिक एवं मिडिल स्कूल के अध्यक्ष हरों और मोर कहना यह है सर कि हमर यहाँ तीन झन शिक्षक और शिक्षिका हवे, लेकिन एक शिक्षक हे सीएससी निर्मोही सर जी और दूसरा में हे विजय पटेल। ये हा मास्टर ट्रेनर के संदर्भ में हमेशा जाते रथे और ओकर से हमर लइका मन के भविष्य थोड़ा तकलीफ हे। और एके झन मैडम हे, जे हा पहली से लेकर पाँचवीं तक के लइका मन ला पढ़ाथे, लेकिन वो बिचारी हा कैसे टाइप के पढ़ात होही? अब का हे, जिम्मेदारी हो गे कि लइका मन के भविष्य खराब होत हे, ऐसे करके वो हमार मैडम दीदी ह पढ़ात हे। लेकिन ए सर मन ला हमन बारंबार कहेन और ओकर साथ भी बोलेन कि बीओ साहब के पास जाके कि सर, हमर यहाँ स्कूल में टीचर के कमी हे, लेकिन वो सर जी अभी तक ध्यान नहीं दिस और ध्यान नहीं दिस, तेकर कारण समस्त ग्रामवासी हमन ह एकजुट होके मिल के आज ये स्कूल के तालाबंदी के हमन ह ये निर्णय ले हन। और बस अतना कहकर अपन भाषण यही कर विराम दे। हमर स्कूल ग्राम सहगांव के प्राथमिक शाला सहगांव में टीचर के पर्याप्त मात्रा हेवे, लेकिन वहाँ तीन टीचर हे, लेकिन दो टीचर हे, एक हे मास्टर ट्रेनर और सीएससी हे। मास्टर ट्रेनर हे, ट्रेनिंग लेना और ट्रेनिंग देना ओकर काम हे, और जो ये सीएससी हे, वो अपन संकुल ला देखथे। यहाँ मतलब 10 से 4 बजे तक समय नहीं दे पाथे, त यहाँ एके झन अलेंद्रा मैडम हे, ओहा मतलब पहली से पाँचवीं क्लास तक ला देखत हे। तेकर सेती मतलब बच्चा मन के पढ़ाई में कमी होवत हे, त हमन ह जब तक के मांग ह पूरा नहीं होही, तब तक के हमन ह प्राथमिक शाला सहगांव में तालाबंदी रखना हे। बस मैं इतना कह के अपन वाणी विराम देती हूँ। का पढ़थस? पाँचवीं। पाँचवीं पढ़थस? Yes sir. पाँचवीं ला कौन पढ़ात हे? अभी पहली कौन पढ़ात रहिस हे? निर्मोही सर। निर्मोही सर, हाँ। अभी कौन पढ़ात रहिस हे अभी? अलेंद्र मैडम। अलेंद्र मैडम। अलेंद्र मैडम। तो निर्मोही सर पूरा सबो पीरियड लेथे तो? सबो पीरियड। सबो पीरियड लेथे निर्मोही हा? नहीं। नहीं ले ना? कब से नहीं लेथे वो हा? बहुत दिन से। बहुत दिन से नहीं लेथे ना? वो तो आथों कथे जी, मतलब पढ़ाथों कथे। पढ़ाथे? नहीं। नहीं पढ़ाए ना? हाँ, तो कौन पढ़ाथे अभी? अलेंद्र मैडम पढ़ाथे ना, केवल एक झन ना? Yes sir. हाँ। बहुत हो गया, बहुत हो गया, बहुत हो गया। मीडिया वाले आप।